जय बोल शंकर भगवान की जय। एक दिन कुंडल परसे नारद जी अपना मन में विचार करके नी और द्वारका ने चला जाता है। जब जाकर कृष्ण महाराज उस नारद को देख कर नी और एक कृष्ण भगवान उसका आदर भाव करता है तो कांई सी करता है। ओ भाई रोशन देखा कांई सी करे है। ओहो। ये रे नारद जी कह्यो कृष्ण ने, आसण छोड़ तो अपणो। नारद जी कह्यो कृष्ण ने, आसण छोड़ तो अपणो। नारद जी कह्यो कृष्ण ने, आसण छोड़ तो अपणो। आसण छोड़ तो अपणो, आसण छोड़ तो अपणो। नारद जी कह्यो कृष्ण ने, आसण छोड़ तो अपणो। नारद जी कह्यो कृष्ण ने, आसण छोड़ तो अपणो। अरे देख कर्या नारद ने बोल्यो, तीन लोक करतारी। ओ करतारी। आज किस विध आगा, अब तम बात बता दो सारी। ओ भाई प्रचारी। बियाबान में रहता, अब तम सुण ल्यो नाथ पधारी। ओ भाई। अर तीन लोक का नाम ने नित की देख ले जपणा। नारद जी कह्यो कृष्ण ने, आसण छोड़ तो अपणो। नारद जी कह्यो कृष्ण ने, आसण छोड़ तो अपणो। तीन लोक का नाम को नित की देख ले जपणो। नारद जी कह्यो कृष्ण ने, आसण छोड़ तो अपणो। नारद जी कह्यो कृष्ण ने, आसण छोड़ तो अपणो। अरे जब नारद ने बोल्यो, अब तो तीन लोक को नाथ। नारद सामे अपणा दोन्यूं जोड़ लिया छा हाथ। ओ भाई रोशन। कृष्ण जी जब बोल्यो, अब तम सही बता दो बात। अर ऐसे बोल रह्यो छो, अब तू काम छे फटणो। नारद जी कह्यो कृष्ण ने, आसण छोड़ तो अपणो। नारद जी कह्यो कृष्ण ने, आसण छोड़ तो अपणो। छे, अब तो नाम छे फटणो। नारद जी कह्यो कृष्ण ने, आसण छोड़ दो अपणो। नारद जी कह्यो कृष्ण ने, आसण छोड़ दो अपणो। अरे बात बता दे बिल्कुल, अब तू सुण ले क्यों ना सारी। सारी ओ। आज द्वारका में चल कर आगो, अब तू सुण ले कर कर त्यारी। अर बात बता दे तूने बूझे, अब तो तीन लोक गिरधारी। अर असल बात बता दे, कोन्या मौन छे घटणू रे। नारद जी कह्यो कृष्ण ने, आसण छोड़ तो अपणो। नारद जी कह्यो कृष्ण ने, आसण छोड़ तो अपणो। सही बता दे, कोन्या मौन छे घटणू। नारद जी कह्यो कृष्ण ने, आसण छोड़ तो अपणो। नारद जी कह्यो कृष्ण ने, आसण छोड़ तो अपणो। अरे मेरी तो बातां को अब तू धर तो जाए ध्यान। ओ भाई ध्यान। अर सुण ले क्यों ना रे तपधारी, नित की तू चाहे देवाळो तू ज्ञान। अर आज बूझ रह्यो छे कृष्ण, अब तू कर ले क्यों ना ख्यान। अर आज बता दे साची, कोन्या बात छे फटणू। नारद जी कह्यो कृष्ण ने, आसण छोड़ तो अपणो। नारद जी कयो किरसन रे आसण छोड़ दो अपणो। छे कोन्या मुझसे आज छे पटणू। नारद जी कयो किरसन ने आसण छोड़ दो अपणो। नारद जी कयो किरसन रे आसण छोड़ दो अपणो। कृष्ण भगवान उस नारद को बूझबा लाग जावे, हे नारद, आज आपको द्वारका में कैसे आना हो गया था? बहुत अच्छे। और आज अपना दिल की बात मेरे को बताओ। जब उंडी ने नारद कहवा लाग जावे, हे महाराज, मैं आपको एक ऐसा खुशखबरी सुनाऊंगा और वो बात सुनाने के लिए आपका द्वारका में आया हूँ। वाह भाई वाह। कृष्ण कहवा लागो, हे नारद जी, बताओ आप कौन सी ऐसी दिल खुश की खबरी लाया छो मेरे को सुना रहे हो? तो एक नारद उसको कृष्ण को समझावा लाग जाए छे, कहीं ऐसी कहे। के कहे छे? आहा। ये रे नारद बैठ गयो जब सामे, धीरे धीरे बोलवा लागो। नारद बैठ गयो जब सामे, धीरे धीरे बोलवा लाग्यो। ओ नारद बैठ गयो जब सामे, धीरे धीरे बोलवा लाग्यो। अरे धीरे धीरे बोलवा लाग्यो, धीरे धीरे बोलवा लाग्यो। नारद बैठ गयो जब सामे, धीरे धीरे बोलवा लाग्यो। नारद बैठ गयो जब सामे, धीरे धीरे बोलवा लाग्यो। अरे बात बताऊं कृष्ण, अब तू सुन ले क्यों ना खाणी। खाणी हो। अरे आज तेरी खातर एक तो मैं तो आयो छूं राणी। अरे सोच समझ ले भीमसेन के लड़की वेगी छे ना स्याणी। अरे देख भरम की पोट तो अपनी खोलवा लाग्यो। और नारद बैठ गयो जब सामे, धीरे धीरे बोलवा लाग्यो। नारद बैठ गयो जब सामे, धीरे धीरे बोलवा लाग्यो। भरम की पोट ने भाई खोलवा लाग्यो। और नारद बैठ गयो जब सामे, धीरे धीरे बोलवा लाग्यो। नारद बैठ गयो जब सामे, धीरे धीरे बोलवा लाग्यो। अरे तपधारी भाई ख्याली दोनों अपना जोड़ लिया छा हाथ। ओ भाई। अरे सोच समझ ले तूने, अब तो सही बताऊं बात। अरे झूठ नहीं बोलूं छूं, सुन ले अब तू तीन लोक का नाथ। अरे आज उठ करया महलां में ओळो सोळो डोलवा लाग्यो। और सामे बैठ गयो नारद जी, धीरे धीरे बोलवा लाग्यो। नारद बैठ गयो जब सामे, धीरे धीरे बोलवा लाग्यो। ओ, सुन भागीरथा बाई, दिल की गुंडी खोलवा लाग्यो। और नारद बैठ गयो जब सामे, धीरे धीरे बोलवा लाग्यो। नारद बैठ गयो जब सामे, धीरे धीरे बोलवा लाग्यो। अरे हाँ, बात बताऊं मेरा, अब तो सुन ले क्यों ना हाल। हाल। नारद ऐसे जा करया कृष्ण ने ऐसे खेबा लाग्यो, देख सवाल। ओ भाई। कुंडलपुर में भीमसेन एक वैरो छे भोपाल। अर जैके लड़की स्याणी वे गई, भरम ने सारो खोलवा लाग्यो। और नारद बैठ गयो जब सामे, धीरे धीरे बोलवा लाग्यो। नारद बैठ गयो जब सामे, धीरे धीरे बोलवा लाग्यो। ओ, रंग महलां में ओळो सोळो डोलवा लागो। नारद बैठ गयो जब सामे, धीरे धीरे बोलवा लाग्यो। नारद बैठ गयो जब सामे, धीरे धीरे बोलवा लाग्यो। अरे जब नारद बोल्यो, सुण रे तीन लोक का नाथ, मेरो इतनो कहण पुगाए। ओ भाई। अरे मेरा तो कहबा से अब तू कुंडलपुर में जाए। ओ भाई रोशन। रुक्मणी जब वे गई स्याणी, ऊने आज ब्याह कर्या ल्याए। ब्याह कर ल्याए। अरे जा कर्या ने अपणा बल ने तोलबा लागो। और नारद बैठ गयो जब सामे, धीरे धीरे बोलवा लाग्यो। नारद बैठ गयो जब सामे, धीरे धीरे बोलवा लाग्यो। ओ बैरी चिंता गात ने वा तो छोलबा लाग्यो। और नारद बैठ गयो जब सामे, धीरे धीरे बोलवा लाग्यो। नारद बैठ गयो जब सामे, धीरे धीरे बोलवा लाग्यो। अरे तीन लोक का नाथ, अब तू धर तो जाए ध्यान। ध्यान। अर समझदार लागा छा, दे तो भोत घणा ने ज्ञान। ज्ञान। रुक्मणी तुन याद करे छे, जेकी अब तो तू राखेगो शान। अर आज भरम ने बिल्कुल वा तो तोलबा लागो। और नारद बैठ गयो जब सामे, धीरे धीरे बोलवा लाग्यो। नारद बैठ गयो जब सामे, धीरे धीरे बोलवा लाग्यो। अरे भीमसेन राजा को खेचे भाई भागरता अब तो भागतो जाएगो। नारद बैठ गयो जब सामे, धीरे धीरे बोलवा लाग्यो। नारद बैठ गयो जब सामे, धीरे धीरे बोलवा लाग्यो। जब नारद कहवा लाग जा छे, महाराज, भीमसेन राजा के एक रुक्मणी लड़की बहुत खूबसूरत और आपकी लायक जोड़ी की रानी बन सकती है। महाराज, उसकी खबर लेकर आने मैं आपका द्वारका में चल कर आने आयो। हे महाराज, आज मेरा कहवा से किसी भी प्रकार से एक रुक्मणी को थम ब्याओ और अपना पूरा नेम निभाओ। ओ भाई, बहुत अच्छे, जोश से। जब नारद उंडी ने कहवा लाग गो जना फेर कहवा लाग जाए छे, कहे सी कहे छे। अरे सुण रे तीन लोक का नाथ, अब तू सही निमाए आज। आज। अरे मेरी तो बातां को अब तू कर लेना अंदाज। ओ भाई। मैं आयो छूं भाग दौड़ कर, अब तू सबकी राखो लाज। अरे आज आपका महल में मैं तो भाग आयो। और नारद बैठ गयो जब सामे, धीरे धीरे बोलवा लाग्यो। नारद बैठ गयो जब सामे, धीरे धीरे बोलवा लाग्यो। ऐसी खबर सुणावा की खातर मैं तो भाग लागो। नारद बैठ गयो जब सामे, धीरे धीरे बोलवा लाग्यो। नारद बैठ गयो जब सामे, धीरे धीरे बोलवा लाग्यो। अरे जब नारद बोल्यो, मैं तो देख छोड़ कर आयो। अरे तीन लोक का नाथ तेरे अब तो धोक पगां में खायो। खायो रे। आज दो विपत्या की तूने मैं तो सारी बात सुणायो। अर बोल रह्यो छो दिल की गुंडी अपनी खोलबा लाग्यो। नारद बैठ गयो जब सामे, धीरे धीरे बोलवा लाग्यो। नारद बैठ गयो जब सामे, धीरे धीरे बोलवा लाग्यो। सुण भाई। भाई रतिराम। ओहो। अरे सुथरो सुथरो तू तो बोलबा लाग्यो। नारद बैठ गयो जब सामे, धीरे धीरे बोलबा लाग्यो। नारद बैठ गयो जब सामे, धीरे धीरे बोलबा लाग्यो। जब नारद की बात सुनकर कृष्ण भगवान अपणा मन में विचार करबा लाग जाय छे, हे नारद जी, जा आपकी बात मैं निश्चय करूंगा और कुंडलपुर के मांयने बिल्कुल भी आऊंगा। आऊंगा। और रुक्मणी की नी ब्याह कराने बिल्कुल भी लाऊंगा। नारद वैसे वहां से कह कर अपनी और वहां से रवाना हो जाता है। और पीछा से कृष्ण भगवान एक उग्रसेन ने जाकर ने कहबा लाग जाछे, कहीं सी कैसे। आहा। ये रे कृष्ण उग्रसेन ने बोल्यो, मैं तो कुंडलपुर जाऊं। कृष्ण उग्रसेन ने बोल्यो, मैं तो कुंडलपुर जाऊं। कृष्ण उग्रसेन ने बोल्यो, मैं तो कुंडलपुर जाऊं। ओ कुंडलपुर जाऊं, मैं तो कुंडलपुर जाऊं। कृष्ण उग्रसेन ने बोल्यो, मैं तो कुंडलपुर जाऊं। कृष्ण उग्रसेन ने बोल्यो, मैं तो कुंडलपुर जाऊं। अरे जब कृष्ण बोल्यो, नाना जी तने अब तो सही बताऊं बात। और झूठ नहीं बोलूं छूं, दोन्यूं जोड़ रह्यो छूं हाथ। आज तो मैं सोच सोच कर तेरे कने मैं आयो छूं दिन रात। अर आज झूठ नहीं बोलूं छूं, भेद तो सारो देख बताऊं। और कृष्ण उग्रसेन ने बोल्यो, मैं तो कुंडलपुर जाऊं। कृष्ण उग्रसेन ने बोल्यो, मैं तो कुंडलपुर जाऊं। ओ नाना जी, बात तो तूने आज बताऊं। और कृष्ण उग्रसेन ने बोल्यो, हम तो कुंडलपुर जाऊं। कृष्ण उग्रसेन ने बोल्यो, अब मैं कुंडलपुर जाऊं। अरे तीन लोक को कृष्ण अब तो कर कर आगो त्यारी। अर सोच समझ ले नाना जी, तूने अब तो बात बताऊं सारी। अर आज अब कहबा आ गयो छो मुने नारद वात पे बाळो भारी। ओ भारी। अर ऐसे ही बोल रह्यो छो दिल की तूने भेद बताऊं। कृष्ण उग्रसेन ने बोल्यो, अब तम कुंडलपुर जाओ। कृष्ण उग्रसेन ने बोल्यो, अब तम कुंडलपुर जाओ। ओ, मेरी बातां को खचने मनी माओ। और कृष्ण उग्रसेन ने बोल्यो, अब तम कुंडलपुर जाओ। कृष्ण उग्रसेन ने बोल्यो, अब तम कुंडलपुर जाओ। अरे तीन लोक को कृष्ण बोल्यो, थाने बात बताऊं स्याणी। बता दे। अर आज नारद की बात सुणी जब मेरे अब तो पूंच गई छे हाणी। ओ भाई रोशन। अर भीमसेन राजा के लड़की रुक्मणी वैरी छे ना स्याणी। ओ स्याणी। अर सोच समझ ले नाना, अब तुम इतना ले मनी माओ। कृष्ण उग्रसेन ने बोल्यो, अब तम कुंडलपुर जाओ। कृष्ण उग्रसेन ने बोल्यो, अब तम कुंडलपुर जाओ। ओ, मेरी बातां को खच अब तुम ले मनी माओ। कृष्ण उग्रसेन ने बोल्यो, अब तम कुंडलपुर जाओ। कृष्ण उग्रसेन ने बोल्यो, अब तम कुंडलपुर जाओ। अरे जब कृष्ण उग्रसेन बोल्यो, थाने अब तो भाई सुणाऊं हाल। हाल वो। अर बात सुणी नारद की मेरी, अब तो डटरी कोन्या झाल। झाल। अर कुंडल पर में भीमकसेन तो अब तो एक बसे भोपाल। भोपाल। अर हाथ जोड़ी कह रियो छूं जणे अब तुम ब्याव करा ल्याओ। और कृष्ण उग्रसेन ने बोल्यो, अब तम कुंडल पर जाओ। कृष्ण उग्रसेन ने बोल्यो, अब तम कुंडल पर जाओ। रुक्मणी ने अब तम ब्याव करा ल्याओ। और कृष्ण उग्रसेन ने बोल्यो, अब तम कुंडल पर जाओ। कृष्ण उग्रसेन ने बोल्यो, अब तम कुंडल पर जाओ। जब कृष्ण भगवान उग्रसेन ने कहवा लागो, हे महाराज, बहुत अच्छे। आपां दोन्यूं कुंडल पर में चालांगा, रुक्मणी ने ब्याह कराने ल्यावांगा। जब उग्रसेन कहवा लागो, हे कृष्ण, एक काम करी, उस भीमकसेन राजा के जाबा की तू टाळी मार दे। बहुत अच्छे। क्यों? अक उस लड़की का टीका शिशपाल ने दिया हुआ है। बहुत अच्छे। वहां शिशपाल भी आएगा और शिशपाल के साथ जरासंध भी आओगा। तो आपसरी के मायने क्यांते तू बैर बांध रियो छा। एक काम कर, उंडा की टाळी मार दे। बोलो, महाराज, नारद जी मने ये हाल चाल सुणा गयो और मैं तो बिल्कुल भी जाबा को विचार तो मेरो छे ही छे। जब उंडी नी उग्रसेन को समझा दे छे, बोले, भाई एक काम से जाना तो बहुत होशियारी से जाए। क्यों? अक तू वहां एकला जाएगा और एकला को तेरो खतरा वे पहुंचा देगा। जब उंडी नी उग्रसेन ऐसे समझा कराने और कृष्ण वापिस ही चला जाता है। जब नू से रुक्मणी अपना मन में विचार कर री छे कि हे भगवान, जे तूने पति मिले तो तीन लोक को नाथ ही मिले। जब एक ब्राह्मण को बुला कराने और एक ब्राह्मण को कहबा लाग जाए छे और कई ऐसी कहे छे। ये रे रुक्मा बोली रे बामण ने, तू दुआर का जाए रे। रुक्मा बोली रे बामण ने, तू दुआर का जाए। रुक्मा बोली रे बामण ने, तू दुआर का जाए। अरे तू दुआर का जाए, तू दुआर का जाए। रुक्मा बोली रे बामण ने, तू दुआर का जाए। रुक्मा बोली रे बामण ने, तू दुआर का जाए। अरे हाथ जोड़ कर रुक्मा बोली, बात को अब तू कर ले ना अंदाज। कर ले। और सोच समझ ले बामण तूने, अब तो बात बताऊं आज। ओ भाई। अरे मैं छूं रे दुखियारी मेरी, अब तो तू राखागो लाज। अर सोच समझ ले मन में, अब तू भागी कर जाए। रुक्मा बोली रे बामण ने, तू दुआर का जाए। रुक्मा बोली रे बामण ने, तू दुआर का जाए। हाथ जोड़ी कह री छूं, अब तू अब तो भागी कर जाए। रुक्मा बोली रे बामण ने, तू दुआर का जाए। रुक्मा बोली रे बामण ने, तू दुआर का जाए। अरे मान कह्या कि बामण तूने, दोन्यूं जोड़ूं हाथ। अरे आज तो चिंत्या में मेरो अब तो पड़ रह्यो छे ना घात। घात। द्वारका में जाए अब तो बुला ल्या अब तू तीन लोक को नाथ। अरे हाथ जोड़ी कह री छूं, मेरा इतना नेम निमाए। रुक्मा बोली रे बामण ने, ने तू दुआर खा जाए। रुकमा बोली रे बामण ने तू दुआर खा जाए। खचे नेवनी माय। रुकमा बोली रे बामण ने तू दुआर खा जाए। रुकमा बोली रे बामण ने तू दुआर खा जाए। अरे मान कया के बामण ने अब तो दे दूंगी धन माल। अर भाग दौड़ कर द्वारका में अब तो तू तो जाए चाल। अर सोच समझ ले तूने, अब मैं सही बताऊं हाल। अर लिखोड़ा परवाना अब तू ले कर आ जाए। रुकमा बोली रे बामण तू दुआर खा जाए। रुकमा बोली रे बामण तू दुआर खा जाए। ओ परवाना मेरा अब तू देख ले जाए। रुकमा बोली रे बामण तू दुआर खा जाए। रुकमा बोली रे बामण तू दुआर खा जाए। अरे सोच समझ ले बामण तूने, मैं तो सही बताऊं खाणी। अर भाग दौड़ कर जल्दी सी चलो जा, मेरे पूंच रही छे हाणी। अर चिंता तो मेरे वही गात में, अब तो बहे नैण मां पाणी। अर आज हाथ जोड़ खरी छूं, इज्जत मेरी देख बचाए। रुकमा बोली रे बामण तू दुआर खा जाए। रुकमा बोली रे बामण तू दुआर खा जाए। सुण रे भाई श्यामा, इज्जत अब तो देख बचाए। रुकमा बोली रे बामण तू दुआर खा जाए। रुकमा बोली रे बामण तू दुआर खा जाए। बामण रुकमा कहवा लागे तो हे बामण, एक काम करे तू मेरा कहबा से, और तने मैं हाथ जोड़ती हूँ, कहे भी तू द्वारका में जाए। भाग दौड़ कर नी और मेरा आज एक संदेशा उस तीन लोक का नाथ को पहुंचा दे। क्यों? आज शिशुपाल जो मेरे को ब्याह लेगा ना तो मेरा सारा धर्म घट जाएगा। ओ भाई। जब ऊंडी ने रुकमा हाथ जोड़कर उस ब्राह्मण को कहवा लाग जा छे, अक तूने जो भी धन माया चाहे ना, वह ही ले जा। जब ऊंडी ने रुकमा ब्राह्मण ने कहवा लागी छी, तो कहें सीखे छे। देखा भाई, के का जरूर सुंदर, मैं सुनाऊंगा, देख। अरे रुकमा बामण ने जब बोली तू द्वारका जाए। रुकमा बामण ने जब बोली तू द्वारका जाए। रुकमा बामण ने जब बोली तू द्वारका जाए। अरे सोच समझ ले मेरो अब तू इतनो ने मन माए। ओ भाई बनवारी। अर हाथ जोड़ खैरी छूं बामण अब तू मत मन में घबराए। आज तो दुखियारी की अब तू बिल्कुल लाज बचाए। अर पड़ी छे धरण में नैया जिने पार ले जाए। रुकमा बोली रे बामण तू द्वारका जाए। रुकमा बोली रे बामण तू द्वारका जाए। ओ पड़ी धरण में नैया जिने पार ले जाए। रुकमा बोली रे बामण तू द्वारका जाए। रुकमा बोली रे बामण तू द्वारका जाए। अरे सोच सोच समझ ले बामण तूने, अब तो सही बताऊं बात। बात रे भाई। चिंता बैरण दुख तो देरी मेरे, अब तो सुण लेना दिन रात। अर द्वारका में जाए साथ में, अब तू ल्या दे तीन लोक को नाथ। अर आज तो विपता पड़्योड़ी ने थोड़ी सी तू तो देख बेटा ये। रुकमा बोली रे बामण ने, तू द्वारका जाए। रुकमा बोली रे बामण ने, तू द्वारका जाए। ओ तीन लोक का नाथ ने सारा हाल सुणाए। रुकमा बोली रे बामण ने, तू द्वारका जाए। रुकमा बोली रे बामण ने, तू द्वारका जाए। जब उंडी नी रुकमा को कहबा की मान कराने ब्राह्मण एक परवाना लेकर ने और द्वारका ने रवाना हो जाता है। ओ भाई, बहुत अच्छे। जब सहजा सहजा धीरे धीरे मजला मजला और द्वारका के मायने चला जाता है। ओ भाई भागीरथ। जब उंडी नी बामण एक द्वारका के मायने जाकर नी और कृष्ण महाराज का घर बूझबा लाग जा, फिर कैसी द्वारका में दो। वाह भाई। ओहो। ये रे बामण लायो छो संदेशो, ओळसो डोलबा लागो रे। बामण लायो छो संदेशो, ओळसो डोलबा लागो। बामण लायो छो संदेशो, ओळसो डोलबा लागो। ओ सुण भागीरथा, ओळसो डोलबा लागो। बामण लायो छो संदेशो, ओळसो डोलबा लागो। बामण लायो छो संदेशो, ओळसो डोलबा लागो। ए तीन लोक का नाथ की बिल्कुल करबा आयो ठेल। अर जब नगरी में डोल रयो छो जिको अब तो माथो वेगो फैल। अर तीन लोक का नाथ को जिने अब तो पार्यो कोन्या महल। महल। अर हाथ जोड़ कर कृष्ण का महल ने जब बूझबा लागो। और बामण लायो छो संदेशो, ओळसो डोलबा लागो। बामण लायो छो संदेशो, ओळसो डोलबा लागो। ओ तीन लोक का नाथ का ख्याली भाई घर ने बूझबा लागो। बामण लायो छो संदेशो, ओळसो डोलबा लागो। बामण लायो छो संदेशो, ओळसो डोलबा लागो। ए बामण ऐसे मन में अब तो कर रयो भोत विचार। ओ भाई। अर देख रुक्मणी को संदेशो लायो जिकी अब तो करबा लागो सार। हाथ जोड़ सुमर रयो छो, सुण रे अब तो तीन लोक करतार। अर आज तो चिंता बैरण हिरदो छोलबा लागो। और बामण लायो छो संदेशो, धीरे धीरे बोलबा लाग्यो। बामण लायो छो संदेशो, ओळसो डोलबा लाग्यो। ओ कृष्ण का भागीरथ, अरे महल ने बूझबा लागो। और बामण लायो छो संदेशो, ओळसो डोलबा लाग्यो। बामण लायो छो संदेशो, ओळसो डोलबा लाग्यो। अरे डोल डोल कर बिल्कुल अब तो वैर्यो छो हीरान। हीरान वो। और तीन लोक का नाथ अब तो तू राखागो शान। बहुत अच्छा। बामण हाथ जोड़ सुमरे छो, सबको तू देवाळो ज्ञान। ज्ञान। अर सोच समझ ले मन में, और सो भागी बाला गोर। बामण लायो छो संदेशो, तो डोलवा लाग्यो। बामण लायो रे संदेशो, तो डोलवा लाग्यो। घर बूझबा की खातर, और सो भागी बाला गोर। बामण लायो संदेशो, तो डोलवा लाग्यो। बामण लायो छो संदेशो, तो डोलवा लाग्यो। अरे बामण ऐसे अपनी करबा लाग्यो ख्याल। अर सुण रे भाई ख्याली तूने, अब तो सही सुणाऊं हाल। अर तीन लोक को अब तो बिल्कुल मिल रह्यो ना वो फाल। अर ऐसी चिंता बैरण बात तो थागी बाला गोर। बामण लायो रे संदेशो, तो डोलवा लाग्यो। बामण लायो रे संदेशो, तो डोलवा लाग्यो। रुक्मणी की बातां ने, वा तो थागी बाला गोर। बामण लायो छो संदेशो, तो डोलवा लाग्यो। बामण लायो छो संदेशो, तो डोलवा लाग्यो। तो बामण रुक्मणी का संदेशा लिया और एक द्वारका नगरी में घूम रहा था। बहुत अच्छे। जब याद करवा लागो, हे भगवान, अब तीन लोकनाथ का महल अब तक नहीं पाया। पाया। ओ भाई रोशन। जब उंडी नी ब्राह्मण सहज सहज चलता चलता और एक उग्रसेन मिल जाता है और उग्रसेन को बूझ कर, ये बोले, महाराज, तीन लोक कृष्ण का घर कौन सा है? जब उंडी ने उग्रसेन बतावा लाग जा छे, जा ब्राह्मण, ये सामने उस कृष्ण भगवान का महल है। शाबाश। जब उंडी ने महल के मायने चढ़ जाता है और तीन लोक को नाथ एक पलंग के ऊपर सूता होया था। बहुत अच्छे। जब पैड़ियों का खुड़का होने लग्या, जब कृष्ण भगवान उठ करानी और उसको देख करानी और कृष्ण भगवान ने जा करानी कहचे कहीं ऐसी कह। आहा। ये रे बामण धोक पगां में खायो, इज्जत राखिए मेरी। बामण धोक पगां में खायो, इज्जत राखिए मेरी। बामण धोक पगां में खायो, इज्जत राखिए मेरी। इज्जत राखिए मेरी, इज्जत राखिए मेरी। बामण धोक पगां में खायो, इज्जत राखिए मेरी। बामण धोक पगां में खायो, इज्जत राखिए मेरी। अरे हाथ जोड़ कर बामण बोलो, अब तू सुण ले ना महाराज। ओ भाई। और झूठ नहीं बोलूं छूं बात को, अब तू करिए ना अंदाज। रुक्मणी को परवानो ल्यायो जिकी तू राखागो लाज। अर जे लाज ना राखागो तो डूबा हो जाएगी डेरी। रे बामण धोक पगां में खायो, इज्जत राखिए मेरी। भाई। बामण धोक पगां में खायो, इज्जत राखिए मेरी। जे लाज ना राखागो तो डूबा हो जाएगी डेरी। बामण धोक पगां में खायो, इज्जत राखिए मेरी। बामण धोक पगां में खाई, इज्जत राखिए मेरी। ए बामण अपना बिल्कुल दोनों जोड़ लिया छा हाथ। अर सोच समझ ले तूने, अब तो सही बताऊं बात। रुक्मणी याद करे छे तूने, अब तो सुण ले तीन लोक का नाथ। ओ भाई। अर जै को परवानो मैं ल्यायो छूं, अब तो बाट छे तेरी। बामण दोख पगां में खाई है, इज्जत राखी है मेरी। बामण दोख पगां में खाई, इज्जत राखी है मेरी। अब तो बाट छे तेरी। बामण दोख पगां में खाई, इज्जत राखी है मेरी। बामण दोख पगां में खाई है, इज्जत राखी है मेरी। जब बामण बिल्कुल ऐसे, अब तो सही सुणावे हाल। हेलो। अर सोच समझ ले तीन लोक का कृष्ण, अब तो डटरी कोन्या झाल। आज तो कुंडलपुर में तू तो अब तो बिल्कुल जाए चाल। अर हाथ जोड़ कह रियो छूं जै की याद छे तेरी। बामण दोख पगां में खाई है, इज्जत राखी है मेरी। बामण दोख पगां में खायो, इज्जत राखी है मेरी। बाट छे तेरी। बामण दोख पगां में खाई, इज्जत राखी है मेरी। बामण दोख पगां में खायो, इज्जत राखी है मेरी। सुण भागरथा बाई, अब तू सुण तो जाए हाल। अर सोच समझ ले श्यामा तूने, अब तो बात बताऊं तत्काल। बता दे। रतिराम बोले छे जै की डटरी कोन्या झाल। कोन्या डटे। अर यूको कंपनी के मांयने कैसेट अब तो बहुत छे गहरी। बामण दोख पगां में खाई है, इज्जत राखी है मेरी। बामण दोख पगां में खाई है, इज्जत राखी है मेरी। कैसेट यूको कंपनी। रोशन भर दे। आ तो बेचे देख ले गहरी। बामण दोख पगां में खाई, इज्जत राखी है मेरी। बामण दोख पगां में खाई है, इज्जत राखी है मेरी। हाथ जोड़ कर थाने अब तो कह रियो बारंबार। ओ भाई। अर कुछ बातां को अब थम कर ल्यो सोच विचार। यूको कंपनी बिल्कुल अब तो सुण लो नेहरू के बाजार। बाजार। अर ऐसी टेप रिकार्ड में भर दे जणा, नेहरू दे देगी गहरी रे। बामण दोख पगां में खायो, इज्जत राखी है मेरी। बामण दोख पगां में खायो, इज्जत राखी है मेरी। रुक्मणी तो याद करे छे, अब तुम इतना खैण पुगायो। पुगायो। अर तीन लोक का कृष्ण अब तुम चाल करया नहीं जायो। वो तो छे। अर मेरा तो खैबा से यूं नहीं थम तो बिल्कुल ब्यायो। अर हाथ जोड़ कह रियो छूं, इज्जत राख दो मेरी। बामण दोख पगां में खायो, इज्जत राखियो मेरी। ओ भाई। बामण दोख पगां में खायो, इज्जत राखियो मेरी। रुक्मणी के छे अब तो बाट छे तेरी। बामण दोख पगां में खायो, इज्जत राखियो मेरी। बामण दोख पगां में।